सर्वस्य देवस्य पत्नी नमः सर्वाय देवाय नमः ओम सर्वस्य देवस्य पत्नी नमः रुद्राय देवाय नमः ओम रुद्रस्य देवस्य पत्नी नमः रुद्राय देवाय नमः ओम रुद्रस्य देवस्य पत्नी नमः भीमाय देवाय नमः ओम भीमस्य देवस्य पत्नी नमः महदोर्देवाय नमः ओम महदोर्देवस्य पत्नी नमः धर्मसंपत्तिनी अंबिका समेत धर्मकोटीश्वर स्वामिने नमः नानाविध परिमलपत्रात् पुष्पार्चनौ समर्पयामि योपां पुष्पं वेद पवान् प्रजावान् कुसुमान् वेद अपां पुष्पं पवान् प्रजावान् कुसुमान् वेद एवं वेद आयतनं वेद आगतनवान् भवते देवदेवोत्तमा देवता शारदभूमा अखिलाण्डकोटि ब्रह्माण्ड नायक सकल सृष्टस्य संहार तिलोत्पाद पंचकृत्य परागिणस्य रूपायाः अकार उकार मकार ओंकार प्रणवाकार रूपायाः धर्मसंवर्धिनी अंबिका समेत धर्मकोटीश्वर स्वामिने नमः वेदोग्रं पंचपुष्पं समर्पयामि अग्निले पुरोहितं यज्ञस्य सन्नो देवे अवष्टयावो भवन्तु भीतगे व्याख्यास्यामः प्रातरग्निहोत्रं हृत्वा अन्यमाहमनीयं गृहीया अग्नेन्वा दधाते नगदस्योन्नमग्नं ननगते स्वस्ति प्रजाभ्य परिपालयन्तां न्यायेन वाक्येन ब्रह्मगीताः गो ब्राह्मणेभ्यः सुमत्वनित्यो लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु कालेन प्रजवत्यन्य पृथिवी दस्यजालिनी देशोऽयं स भरिगितो ब्राह्मणाः सन्तु न त्वजाः अपुत्रा पुत्रिणः सन्तु पुत्रिणः सन्तु